Hello students. So आम्ही numericals करतात based on electric field and electric flux. First question असा, an infinite line charge produces a field of 9 into 10 raised to 4 Newton per coulomb at a distance of 4 centimeter from it. Calculate linear charge density. Okay, so linear charge density आम्ही खंय यूज करता जेन्ना आम्ही infinitely long straight wire घेता पळय थंय. So linear charge density म्हणजे आमका लॅम्बडा काढूंक लायला. Okay, that is Q upon L, length घेता आम्ही ते. So this is infinite line charge produces a field. Field दिला तुमका, E दिला. Circular. Okay, at a distance of 4 centimeter. So हो R आमचो. जो point P घेता आम्ही भायर आणि from that line charge. Okay, 4 centimeter. So हे मीटरान कन्वर्ट करूंक जाय 4 upon 100 meter. Okay, you have to calculate the linear charge density, that is lambda. Lambda आमका calculate करूंक जाय. So आमच्याकडे हेजो फॉर्म्युला किती असा, E is equal to lambda upon 2 pi epsilon naught R. ओके, आता ह्या फॉर्म्युला आम्ही मातसो मॉडिफाय करतली कारण हांगा 1 upon 2 pi epsilon naught हा. आमच्याकडे जो व्हॅल्यू असा 1 upon 4 pi epsilon naught चा. सो आमका हांगासर 4 जाय. सो हांव कितें करतले into 2 into 2. सो हांगा कितें येतले 2 lambda upon 4 pi epsilon naught R. ओके, 1 upon 4 pi epsilon naught कितें 9 into 10 raised to 9. हे हांव नेक्स्ट स्टेपाक बरयता. E is equal to हे दिला न्हू, सो लॅम्बडा पयली बरोवया आमी. लॅम्बडा आमी थंय दवरया. एक मिनिट. ओके, व्हॅल्यूज घालया पयली. E दिला तेंच्यानी 9 into 10 raised to 4. 1 upon 4 pi epsilon naught आमचो 9 into 10 raised to 9. 2 लॅम्बडा आमका काढूंक जाय आणि R आमचो आसा 4 upon 100. 4 upon 100 म्हणजे तो 100 वयर वयतलो 10 raised to 2 घेवपाचो. ओके, हो 9 आणि हो 9 गेलो. सो सगळे ह्या साइडीन हाडपाचे 10 raised to 4. हो हांगा येतलो, सो अपॉनान वयतलो 10 raised to 9. 2 वयर वयतलो 10 raised to 2 सकयल येतलो लॅम्बडा. ओके, so this is 10 raised to 4 minus 9 minus 2 into 2. Okay, so lambda किती जातलो 2 into 10 raised to 9 plus 2 जालो 11. 11 आणसून 4 गेले 7, so minus 7. Okay, this is your linear charge density. आणि linear charge density आम्ही कशी बरयता, Q upon L बरयता. So coulomb per meter जातला तो. Okay, next question. An uniformly charged conducting sphere 2.4 meter in diameter has a surface charge density of 80 micro per meter square. This is micro coulomb. Okay. Calculate charge on the sphere and total electric flux passing through the sphere. So आता पहिली म्हटल्या कितें दिला तेंच्यानी युनिफॉर्मली चार्ज्ड कंडक्टिंग स्पियर. ओके, त्याचा डायमीटर दिला. डायमीटर दिला म्हणजे आमका कितें जाय आसता रेडियस, राइट? रेडियस त्याचा हाफ जाता 1.2. ओके, नेक्स्ट हॅज अ सरफेस चार्ज डेन्सिटी. आता ही सरफेस चार्ज डेन्सिटी दिल्या सिग्मा. मायक्रोकुलम म्हणजे हे चेंज जाऊन किती जातले 80 into 10 raised to minus 6 कुलम पर मीटर स्क्वेअर. ओके, सो आता आमका काढूंक जाय कितें चार्ज ऑन द स्पियर काढूंक जाय. सो जर हांवें सरफेस चार्ज डेन्सिटी घेतली, सरफेस चार्ज डेन्सिटीचो फॉर्म्युला कितें Q अपॉन एरिया, टोटल सरफेस एरिया. ओके, सो Q काढूंक जाय न्हू. Q will be equal to sigma into A. सिग्मा आमच्याकडे असा
एरिया कितें जातली टोटल सरफेस एरिया ऑफ अ स्पियर दॅट इज 4 पाय r स्क्वेअर. ओके सिग्माचो व्हॅल्यू घाला 80 इंटू 10⁻⁻6 4 पायचो व्हॅल्यू घेया 3.14 आणि r स्क्वेअर 1.2 चो स्क्वेअर. ओके आता हे सगळे मल्टिप्लाय करूंक 80 इंटू 4 320 जातले 10⁻⁻6 मागीर बरोवया 3.14 12 चो स्क्वेअर जाता 144 सो 1.44 जातलो. ओके इंटू 10⁻⁻6 आता हे तीनूय नंबर आमकां मल्टिप्लाय करूंक जाय आणि आफ्टर मल्टिप्लिकेशन जे मेळटा ते आमचे आन्सर. ओके सो हांव मल्टिप्लाय करून बरयता डायरेक्ट. ओके सो म्हाका फायनली इतले आन्सर मेळटा. ते हांवें जर पॉइंट शिफ्ट केलो 2 3 1.126 इंटू 10⁻³ कुलम जातलो चार्ज. ओके सेकंड क्वेश्चन किती दिला टोटल इलेक्ट्रिक फ्लक्स पासिंग थ्रू द स्पियर. फ्लक्स आम्ही कसो बरयता phi इज इक्वल टू q अपॉन एप्सिलॉन नॉट. चार्ज आमकां मेळ्ळा 1.126 इंटू 10⁻³ आणि एप्सिलॉन नॉट जाला 8.854 हो व्हॅल्यू दिल्लो आसता इंटू 10⁻12. सो हांगा पळया पॉइंट जावन 3 नंबर आहा हांगा पॉइंट जावन 3 नंबर आहा सो हेंचे दोगांचे पॉइंट वयतले. ओके 10⁻³ आणि +12 सो हे आता डिवाइड करपाचे. सो 0.12 इंटू 10⁻9 जाता. ओके और यू कैन राइट पॉइंट जर हांवें फाटी गेलो जाल्यार एक नंबर कमी जातलो असो जाला. ओके सो दिस इज न्यूटन पर कुलम मीटर स्क्वेअर.